बेटी मन आए त इसने कथा सुने बर आए रहय, त महाराज बताए रहय, बहू ह सास ला झगड़ा मत करय, भगवान के कथा सुना दे, एकाध ठन भजन, त ओकर सास बड़बड़ बड़बड़ करी, त वो बहू ह तेन भजन सुने रहय, त अपन सास ला झगड़ा नहीं करे। का भजन सुनाई? जल्दी उठा देबे दाई मोला, जल्दी उठा देबे वो, जल्दी उठा देबे दाई मोला, जल्दी उठा देबे वो, होही बिहनिया ओ दाई मोला, जल्दी उठा देबे। अपने अपने माता पिता की। दोनों हाथ ऊपर उठा करके जय श्री राम के नारा लगाना है भाई, सब झन से विनती है। चलो हाथ ऊपर उठाओ, ताली बजा कर जय जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। जय जय श्री राम। जय श्री राम। जेन जेन हाथ उठाए होहू, तोला भगवान उठाही, अउ जेन नहीं उठाए, तेला कोन उठाही, अब तुही मन जानो। हाथ उठा करके जयकारा लगाना चाहिए। भगवान ह देखथे, नवधा सुने बर, मोर कथा सुने बर आहे, त एला कोनो मेर एक्सीडेंट नहीं होवन दंव, तेला भगवान उठाही। दूसरा, भगवान के दरबार में हाजिरी। पढ़इया लइका मन स्कूल में जाथे त गुरुजी कहिथे, "मनीषा, यस सर, पप्पू, यस सर, गोलू, यस सर।" यहाँ राम के दरबार में आप मन जेन जेन हाथ उठाए हो, तिकर हाजिरी ह चघ गे हे, अउ नहीं उठाहू तेन ह गैर हाजिर हे, बोल तुही मन जानो। बहुत सुंदर अखंड नवधा रामायण, आदर्श समाज मटका, जेन मटका से मोर बहुत दिन के संबंध हे, उही मटका म भात रांधत रहिसे, उही मटका म पानी, अउ उही मटका म आज राम कथा तुलसीदास के बानी कहे के अवसर मिले हे। जम्मो झन ला सादर प्रणाम पहुंचे। अउ का तइसने हमर गाना बंद होही ना, त ताली बजा दूहू, ताकि हमला लगे मन खुश हे। नहीं तभो बजा दूहू, ओमा काय पैसा लगना नहीं हे। त आओ, सबले पहिली लंबोदर भगवान के वंदना से राम कथा ला प्रारंभ करबो। गौरी के लाला गणपति, पहिली तोला मनावत हँव, रख देबे मोर लाज ल स्वामी, बार बार गोहरावत हँव। हाथी सही तोर रूप हावय, पेट तोरे बड़ भारी हे, लड्डू के तोर भोग लगत हे, मुसवा तोर सवारी हे। बोलो लंबोदर भगवान की। लाला मैं पहिली मनाँव, लाला मैं पहिली मनाँव, भरे सभा मा तैं आ जाबे गा, भरे सभा मा तैं आ जाबे गा। लाला मैं पहिली मनाँव, लाला मैं पहिली मनाँव, भरे सभा मा तैं आ जाबे गा, भरे सभा मा तैं आ जाबे गा। पड़हा हँव मैं, पड़हा हँव मैं, हवँव गा नादान। बोलो लंबोदर महाराज की। लड्डू खवैया तोला पहिली मनाँव, लड्डू खवैया तोला पहिली मनाँव, भरे सभा मा तैं आ जाबे गा। गौरी के लाला मैं पहिली मनाँव, गौरी के लाला मैं पहिली मनाँव, भरे सभा मा तैं आ जाबे गा, भरे सभा मा तैं आ जाबे गा। हे पार्वती पिता महेश, माता हे पार्वती पिता महेश, आके मिटा देबे मोरो कलेश, आके मिटा देबे मोरो कलेश। माता हे पार्वती पिता महेश, माता हे पार्वती पिता महेश, आके मिटा देबे मोरो कलेश, आके मिटा देबे मोरो कलेश। रथ हाँके उहै राम तना, हेरी हेरी हिनहिनाई हो रामा। देखि निषाद पिशाच बस, पुनहि शीश पछताई हो रामा। माता हे पार्वती पिता महेश, माता हे पार्वती पिता महेश, आके मिटा देबे मोरो कलेश, आके मिटा देबे मोरो कलेश। अड़हा हँव मैं, अड़हा हँव मैं, हवँव गा नादान। मुसवा चढ़इया तोला पहिली मनाँव, मुसवा चढ़इया तोला पहिली मनाँव, भरे सभा मा तैं आ जाबे गा। गौरी के लाला मैं पहिली मनाँव, गौरी के लाला मैं पहिली मनाँव, भरे सभा मा तैं आ जाबे गा, भरे सभा मा तैं आ जाबे गा। धन्य धन्य वह देश को, धन्य धन्य वह गांव, और धन्य धन्य वो जीव को जो लेत राम के नाम। धन्य हे आप मन के गांव, जहां अखंड नवधा रामायण के आयोजन रखे गे हे। आप मन सब मानस गंगा में स्नान करत हो, हमू मन ला स्नान करे के अवसर मिले हे। एकर बर स्वर्धारा मानस परिवार खाती वाले अपन हृदय से बहुत बहुत आभारी हन। अब बात आथे कथा के। कथा ला तो सब सुनत आतेच हव। के साल हो गे हे नवधा होवत गुरुजी? हैं? अरे बाप रे, 52 साल नवधा होवत होगे, त अउ काय जोंगे हे 24 म, सब ला जान डरे हे मन ह। नइ जाने दाई हो? हैं? सब जानत हो भगवान के कथा ला, भले तुमन झन बताओ, खाल्हे में बइठे हव, त कहीं नइ जानत हो, तइसे बइठे हो ना, बाकी सब जानत हो। जानत हव, मानत नइ हव। मानथव का? हाँ, उही मानना हे, तेरे में अउ सुनता देवाय बर आए हंव। भगवान के कथा सुने म का होथे, परिवार म कइसे ढंग के चलना हे, कइसे चलाना हे, एकर बारे म आप मन ला समझाए कोशिश करहूं अउ आशा करत हंव कि आप मन ला कथा समझ में आही। कथा प्रसंग बड़ा ही सुंदर अयोध्या कांड। अउ केवट अउ भगवान के संवाद। भगवान राम मर्यादा पुरुषोत्तम कहाइस, मर्यादा से चरित्र करिस, अउ मर्यादा से रहिस, मर्यादा से चरित्र करिस, तेकर सेती ओकर नाम मर्यादा पुरुषोत्तम। अउ त्रेता के बाद ला आज भी ओकर नाम ला याद करत हन। अगर कलयुग के मनखे घलो राम जइसे अपन चरित्र ला बना लेबो, अपन व्यवहार ला बना लेबो, त अउ पाछू के कलयुग वाले मन हमर मन के नाम ला लिही त नइ लेवय। महात्मा गांधी का काम करिस, जतका नोट हे तेमा ओकर फोटो हवय। अउ तुहू मन एकाध झन अइसने काम करहू ना, त ए दरी नोट ह छपही, तेमा तुहरे मन के फोटो रही। पिता के कहना मान करके 14 साल के बनवास चल दिस। ये नहीं कहिस कि पिताजी, हमन चार झन भाई हवन अउ मोला तैं बनवास भेजत हस, ये मन ला काबर नहीं भेजत हस, कहिस का? अउ आप मन अपन बेटा ल कहिके देखा, मैं नवधा सुने बर गे हंव रे, गरुवा मन आही तेला बांध देबे, अतके भर का। वो दिमाग ला खराब मत कर, टेंशन मत देवा कहिके। तो पिता के कहना मान करके 14 साल के बनवास, साथ में जगत जननी सीता। देखो, जहां पति हे, बेटी मन कहां सुखी रही? ससुराल में सुखी रही, धन मइके में? ससुराल में रही नहीं। बेटी मन ससुराल में शोभा देथे, अउ जहां पति जाही तिहां शोभा देथे। वो दिल्ली लखनऊ जाथे त मैं तोरे संग जाहूं, भले ईंटा ल डोहा लहंव, मैं इहां रहंव नहीं। ये बेटी मन के धर्म होना चाहिए। नहीं, मैं गौंटिया घर ले आए हंव, मैं जांव नहीं, तैं जाबे, जा महीना के महीना खाता म मोर पैसा ल डारबे। ओह बेटी नो हे। तो भगवान राम, लक्ष्मण, सीता तीनों मूर्ति ला सुमंत महाराज हे रथ में चढ़ा करके ले गिस। महाराज दशरथ कहिस, 14 साल 14 दिन जंगल ला घुमा देबे तभो बन जही, 14 दिन घुमा के ला देबे। अब वो सुमंत राज हे, महाराज दशरथ के बात ला कहिस कि सरकार अब वापस जातेन। भगवान राम कहिस, मोला पिताजी का आज्ञा पालन करना हे भैया, मैं तो जाहूंच कहिस। लखन लाल जी ला कहिस, महूं वापस नहीं हों, मैं अयोध्या लौटबे नहीं करंव। सीता ला कहिस, बेटी, तैं हा? कथे, पिताजी माफ करबे कहिस, जहां मनखे जाही तिहां ओकर छइहां जाथे कहिस। आप मन सब नवधा सुने बर आहू कि रेंगत आहे त तुंहर छइहां पाछू पाछू अइसे, अइसे नहीं? अबे में छइहां पर गे तेकर से तुंहर छइहां नहीं दिखत, लेकिन तुंहर संग म बइठे हे। बहुत समझाइस, लेकिन भगवान राम, लक्ष्मण, सीता तीनों झन कह दिस, हमन नहीं जान। त सुमंत समझ गे कि मेटी जाई नहीं राम रजाई, राम के आज्ञा मेटे नहीं जा सके। अउ कठिन करम गति कछु न बनाई, कर्म के गति कठिन हे, जेन होना हे तेन होही, ककरो टारे से टरने वाला। लखन राम सिय पद सिर नाई, फिरे बनिक जनु मूढ़ गंवाई। भगवान राम लक्ष्मण सीता के चरण म माथा नवा के सुमंत महाराज वापस होथे। तुलसीदास जी महाराज कहिस, जइसे दिल्ली लखनऊ ले कोनो पैसा कमा के आवत हे बनिया ह, अउ दुरुग म आइस, त ओकर पैसा वाले बैग ला चोरहा मन धर के भाग गे। 1 करोड़ पैसा रहिस। अब वो घर में आही त हाँसत आही, हैं? बस वही प्रकार के सुमंत के दशा हो जथे। अब जान लीज भैया, तो सुमंत महाराज कहिस कि अब तो मोला जाए ल लगही। तो रथ रहिस हे, रथ म घोड़ा मन ला फांदथे। रथ हाँकेउ है राम तना। अब घोड़ा मन बिन मुंह के गा, जेमा फांदबे तेमा फंदा दिही, जेन ला देबे तेन ला खाही। रथ में फांदिस अउ फांद करके जब चाबुक मारथे आगे जाए बर अयोध्या की ओर, त वो घोड़ा मन दू ठन गोड़ म खड़ो हो जथे। अउ खड़ो होके भगवान राम डहार ला देखथे, सुमंत ला कहिथे, "हेरी हेरी हिनहिनाय, अरे सुमंत, हमला राम से अलग काबर करत हस? हमला इही जंगल म छोड़ दे, हम चारा चरत रहिबो अउ राम लक्ष्मण सीता के दर्शन करत रहिबो।" आंखी ले आंसू के धार बहत हे। ए दशा ला निषाद राज देखिस, सिर धुन धुन के पछताए लगिस, वाह विधाता, ए लइका बर प्रेम, आदमी तो आदमी, ये घोड़ा मन घलोक नहीं चल कहाथे एला छोड़ के। बड़ा विषाद होथे निषाद राज ला, अउ ओकर बाद का होथे, आनी चाही भजन के माध्यम से। संगी रे, तेरे मेरे संगी, सुन बेटा राम कहानी, हाँ, सुन बेटा राम कहानी। जिया भर बंधाई रही मया के बंधना, एको घड़ी संगी तैं राम सुमरना। जिया भर बंधाई रही मया के बंधना, एको घड़ी संगी तैं राम सुमरना। जा सुदिये जब कलप सोय से, प्राण राजा मात पितु गुरु वही कर से। दरबस राम सुमन तब धाय, गुर कर पीर आप जग आए। जीवन भर बंधाई रही मया के बंधना, एको घड़ी संगी तैं राम सुमरना। जीवन भर बंधाई रही मया के बंधना। लगिस, माथा पीटे लगिस, वाह भगवान, जासु वियोग विकल पशु वैसे। ये राजकुमार, ये बहू, एला देख करके पशु मन हा अतका व्याकुल हे। दू ठन गोड़ म घोड़ा खड़े हे, हिनहिनावत हे, "अरे सुमन, हमला तैं मत फांद, घोड़ा म मत फांद, इहें छोड़ दे।" आँखी ले आंसू के धार बहत हे। सुमंत कहिथे, ओकर दाई ददा मन ला कतका दुख होवत होही, जेन जनम दे हे, 9 महीना ले गर्भ म राखे हे, अउ हल्का उमर के किशोर अवस्था हे, एकर दाई ददा मन कइसना होही, एकर दाई ददा मन ला कतका दुख होवत। मानुष प्रेमी श्रोता समाज, आप मन जानत हो, आप मन के बेटी बेटा बर कतका मया हे, कतको दुख रही, पति देवता ह गारी दे हे, सास ननद गारी दे हे, कोई बात नहीं है। आप घर में आहू खेत ले अउ नाना गोलू ल पाहू, गोरस पियाहू अउ ओकर चेहरा ल देखहू त जतका दुख हे तेन दूर हो जाथे। ये बच्चा के प्रति प्रेम, महतारी मन के ममता हे। आज ओ समय कही भैया निषाद राज हे तेन कहिस कि देखो ओकर ममता ल देखो, भगवान के प्रति कितना प्रेम हे। महतारी मन के ला ममता कहिथे अउ पिता मन के ला प्यार कहिथे। का कहिथे? महतारी मन के ला ममता अउ पिता मन के ला, हाँ, ओ बोरिंग में लइका हा चिखला म सना हे, है ना? चिखला म सना हे अउ महतारी आवत हे नवधा सुने बर। 3000 के साड़ी पहिरे हे अउ ओ लइका अम्मा, अम्मा, अम्मा कहत हे। अब बताओ, ओ महतारी ओ लइका ल पाही धन चिखला म परे ला रे, मैं नवधा सुने बर आवत हँव कहिके मंच म आही। लइका ल पाही कि नहीं पाही महतारी ह? ओ 3000 के लुगरा ल नहीं देखे गा। आ बेटा, चिखला म चल देस रे, गड्ढा डहर जाते त उबुक चुबुक हो जाते बेटा, पाही त नहीं पावय। अउ ओ 3000 के साड़ी हे, तेमा पोंछही अपन बेटा, चिखला गे रे मोर दादा। अउ ओकर पापा आवत हे, देखो, चिखला म लइका सना हे, अउ ओकर पापा आवत हे। अब लइका देखही त ओ, "पापा, पापा, पापा।" त का ओ ओकर पापा ह पाही त नहीं पावय, बतावा? पाही? नहीं पावय। ओ तो ऊंचा ऊंचा कपड़ा पहिरे, जैकेट पहिरे हे, सादा सादा पहिरे, दाग पर जाही ओ लइका ल पाही त। अरे, मैं तोर अम्मा ल फोन लगावत हँव। लइका चिखला म घोंडे, तोला होश नहीं हे। ददा ह नहीं पावय। एकरे सेती ददा मन के प्यार हे अउ महतारी मन के ममता हे। बरबस राम सुमंत पठाए, ओकर जाय के इच्छा नहीं हे सुमंत के, तभो ले बरबस। कई झन बरबस आए हे, बरपेली आए हे कथा सुने बर। नहीं जाओ, मैं ह गरुआ, अच्छा ना या कनी, है ना? कई झन का के मन जाता, वो दूसर, अच्छा ना दाई, मोरे घर तीर के तास चलना, आज जबो एक आध बने लगही बैठ जबो, अउ बने नहीं लगही 2 साल के आ जाओ, हमला कोन काय कही हो? त ओइसने घलो कई झन आए। त सुमंत ल बरबस पठोवत भैया, अउ भगवान राम कहाँ आथे? के सुरसरी गंगा के तीर में आ जाथे। भगवान के नाम स्मरण करते हुए सुमंत हे तेन आगे बढ़ जथे अउ सुरसरी गंगा के तीर में भगवान आथे। आ भजन के माध्यम से। डोंगा ला मंगावे गा, डोंगा ला मंगावे। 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 तीन लोक के पार लगइया, तीन लोक के पार लगइया, केवट ला गोहरावे। कहे मांगी नाव, न केवट आना। भगवान ह चिल्लावत हे, मांगी नाव, डोंगा ला मंगावत हे, त केवट ह नइ लानत हे। त वो केवट ह ओ दरी ओ पार रहय गा, नंदिया के ओ पार लेगे रहय सवारी के 10-5 झन ला। अउ ओ पार रहय त भगवान राम ह चिल्लावय, कहे मांगी नाव, केवट, डोंगा ला लान ना भइया, न केवट आना। कइसे लानही जी? ओती ले अउ सवारी होही त चघा के पर दूछा डोंगा थोरे लानही। मांगी नाव न केवट आना, केवट नइ आनत हे। दूसरा भाव, कहे मांगी नाव न, वो डोंगा नइ मंगावत हे। कहे मांगी नाव न, त केवट आना। ओती सवारी होगे त 10-5 झन चघा के केवट ह लानत हे। अउ तीसरा भाव, कहे मांगी नाव न, कहिथे केवट आना। आना। बलाथन नहीं लइका ला, आना, ए गोलू, आना रे, भात खाबो रे। वइसने भगवान कहिथे, आना, केवट। अउ कोनो ल बला त ओकर भाव ह बाढ़ीच। कोनो ल कहि दे, "चल ना यार, बहू खोजे बर जाबो," कि ओकर भाव बढ़ जाही। हाँ, वो जगह जगह जाही, गुटखा खाबो यार, होटल में जाही, नाश्ता खाबो यार, अउ उहाँ जाही त बीड़ी नइ पिए, सिगरेट ल पीही। अरे भारी गा आजकल के पावर ल देखबे त जेकर बेटी हे तेन ह जानही वो दुख ला। मिक्सचर, लौंग, लाइची, चाय पत्ती, शक्कर, वो डब्बा में भरे भरे माढ़े गा। काबर कतका जोर सगा आ जाही। सगा ये जो मांगे झन मांगे, चाय पानी नाश्ता खवाही कि नहीं खवाही? हाँ। अउ सगा मन घलो चाय पिए के शौक हे त लड़की देखे बर आएन कि ओकर घर चल दिस, अब ओकर बाद ओकर घर तीन चार घर होटल जाए के जरूरत नहीं, चाय पानी पी लिस। अउ बैठी था बढ़िया हे जी, लड़की तो बढ़िया हे, सगा तोर मोबाइल नंबर दे दे रहना। लिख लीस मोबाइल नंबर, ना फोन करन कहीं, ददा बिगड़े हे सब मनखे, का करबे गा। तो मांगी नाव न केवट आना, केवट आइच, आना कही त आइच। कहिथे, भइया हमला वो पार जाना हे, गंगा जी से वो पार जाना हे जी, हमला वो पार नहका देते। तो केवट का कहिस, कहे तुम्हार मरम मैं जाना, मैं तोर मरम ला जानत हंव, मैं डोंगा म अपन नइ चढ़ावंव। शेष शारदा जेकर पार नइ पइस, लक्ष्मण हू यह मरम न जाना, 24 घंटा संग म शेषावतारी लखन लाल जी तेन मरम नइ जाना कही, अउ दू कौड़ी के केवट कहे, कहे तुम्हार मरम मैं जाना। अब जानत तभे कहत होही, कहिथे फोकट के त नइ कहे कोनो ला, हैं? त कहिथे, भइया तैं का मरम ला जानत हस, चल बता कहिस। कहे चरण कमल रज कहूँ सब कहई, सब झन कहिथे कि तोर चरण में, चरण के धूली में जादू हवय, पथरा बनाए के वोल्टेज हे, पावर हवय। त कहिथे, भइया, कोन बताइस तोला? भगवान कहिथे, कोन बताइस हे मोर चरण में से जादू हे कहिके? अइसने सुने हंव कहिथे। त देख यार, सुने बात अउ आँखी के देखे बहुत फर्क होथे, ठीक हे? अभी चेत होने का सड़क में काका टोटल काट दीजिए, सही कहेगा? हमन बस में बइठे रहेन, टोटल के लगा दी, बेचारा परे रहिसे। त कहिथे, भइया, आँखी के देखे अउ कान के सुने। तैं कहत हस, वो बात ठीक नइ हे कहिस। मनुष्य करे के कोई जरी नइ हे भइया, मोर चरण कमल म कहिस। तैं सरकार मैं जानत हंव कहिस, तोर मरम ल मैं जानत हंव, अउ का मरम ल जानत हंव कहिस। चलो जयकारा लगा, बोलो रामचंद्र की। राम गाले रे, राम गाले ना, राम गाले रे, राम गाले रे हंसा, राम गाले ना। दुनिया मा, दुनिया मा नौका, प्यार मा। दुनिया मा मिले मौका, इस संसार मा। राम गा ले रे, राम गा ले राम, राम गा ले रे, राम गा ले रे हंसा, राम गा ले राम। दुनिया मा, दुनिया मा मिले हे मौका, दिन चार बार। दुनिया मा मिले हे मौका, दिन चार बार। त तुमन बइठू त ठिकाना नइ का बनही तेन, मोर डोंगा तुरा जही सरकार कहे। कहे मांगी नावन केवट आना, अउ कहे तुम्हार मरम मैं जाना। ओ कहले ददा मैं दुनिया भर के बाय नइ लगांव कहिस। अउ कारण कहिस तोला डोंगा नइ चढ़ावंव। भई, यही प्रतिपालंव सब परिवारू, ये डोंगा ल चला चला के मोर गुजर बसर चलथे, नान नान लइका हवय बिकट, पत्नी हे, अउ मैं कहीं धंधा नइ जानंव, कोनो में मनरेगा म कार्यक्रम, गोदी खंती माटी में कुछु नइ जानंव कहिस। न गन्ना काटे बर जांव, न भथुआ नींदे बर जांव, अउ कुछु मोर धंधा नइ हे। अउ मोर डोंगा ह माई लोग बन गे, त मोर धंधा मार खाही कि नइ खाही? हे ना भाई? मोर धंधा मार खाही, वो तो मार खा गे, कोई बात नहीं। दूसर मा वो डोंगा ह माई लोग बनही, त केवटिन हवय, तेन बिचारी बर मैं 200-400 वाले लुगरा नइ ले सकत हंव, हल्का हल्का पहिरथे, वो दुर्गा उर्गा म देथे नहीं, तेने लेथंव केवटिन बर। अउ ये ह अउ बनही माई लोग, त घर म झगरा मातही नइ मातही? हैं? वो केवटिन कही, तोर आँखी फूट गे रिहिस हे, अइसे कहिके मोला गारी दिही भइया, त मैं हा नइ चघावंव कहिस, नइ जानंव कुछ और कबारू, जो प्रभु अवसि पारगा चहहू। एक ठन बात हे, मैं तोला बता देथंव कहिस, अगर तोला जाना हे त दो खाल्हे घटौंदा म जा, ए दे दतके पानी हे, अउ ओमा तुमन आराम से नहा जहू। ओ डहर के डोंगा हे, तेमा बइठ के जा सकत हव। त ओ दिन निषाद राज ह ना अपन राजा रहिस हे, निषाद राज मन के राजा, तेला कहे रहिस हे कि आज के डेट म कोनो घटौंदा म डोंगा नइ रहना चाहिए, सबके डोंगा ल तिहार मनवा दे रहिस, भगवान तिहार। केवल ओकरे डोंगा भर रहिस हे ना। त जानत हव, ओती जाही त डोंगा मिलबे नइ करे, मोरे डोंगा भर हवय। अउ ओती जाही उथली कहत हव गड्ढा हे। अरे मावा लोग कइसनो करके तउर के चल दे, माई लोग ह। खतरा हे माई लोग ह गा। तैं बचाए जाबे ना, त तोरो मुड़ी ल तही ढार चपक दिही, तैं बुड़ जाबे पानी म। हाँ, एकरे सेती भइया संत महात्मा कहिथे, नारी के सम्मान करो, नारी को गलत निगाह से मत देखो। ये नारी मन के हाथ म जी हवे, तभे महतारी मन ला घरवाली कहिथे। कारण एकरे हे। हाँ? अभी फेर आ जाथे सब झन के खाता म। अउ जतका बहू आए हो, मटका गांव म आन गांव बहू आए हो, तुंहर मन से हाथ जोड़ के प्रार्थना हे, अपन सास ला झगरा मत करहू। कोनो करत होहू त आज ध्यान रखे रहो, झगरा मत करहू। अउ जतका सियान हवव, तुंहर बहू आन गांव ला आए हो, तुमन झगरा मत करहू अपन बहू ला, बने बेटी बरोबर। साग ह कहूं चुरपुर होगे, बढ़िया लगत बेटी, आज के साग ह दाई खा लूहू। चिबरी होगे तभो बने लगिस हे फलानी, बने लगिस दाई, बहुत दिन अइसने भात खाए न वइसे के। अउ कहूं टेंशन देवाय बहू ला, का रांधथस ओ, अइसे कि टेंशन देवाय ना त जौहर हो जही। उही भीतर ही ने। दार म कहूं सेवई दवई डारही ना। हाँ, तेखर ले दादा कतका दिन के जिनगानी, काय मतलब हे बहू झगरा करे बर गा? एक झन बेटी अइसने भगवान के कथा सुने बर आए रहय, त महाराज मन कहिस, बेटी मन ससुरार जाय अउ सास कहूं झगरा करय, त झगरा नइ करना चाहिए, एक आध ठन भजन सुना देना चाहिए, अइसे सुने रहय। अउ ससुरार गिस ओ बेटी ह, त कलकलहीन सास मिल गे ओला गा। बिहनिया बड़बड़ बड़बड़, लोखन के हमरे घर आए होही वो, अउ गांव नइ आए होही। बिहनिया एकर आँखी नइ दिखत होही। बड़-बड़, बड़-बड़ ओकर सास करी, त वो बहू, वो बेटी मन आए, त इसने कथा सुने बर आए रहय। त महाराज बताए रहय, बहू ह सास ला झगरा मत करय, भगवान के कथा सुना दे, एकाध ठन भजन। त ओकर सास बड़-बड़, बड़-बड़ करी, त वो बहू ह तेन भजन सुने रहय। त अपन सास ला झगरा नइ करे, का भजन सुनाई? जल्दी उठा देबे दाई मोला, जल्दी उठा देबे वो, जल्दी उठा देबे दाई मोला, जल्दी उठा देबे वो। होही बिहनिया ओ दाई मोला, जल्दी उठा देबे वो। होही बिहनिया ओ दाई मोला, जल्दी उठा देबे वो। अपन सास ला झगरा नइ करिस माँ, बिहनिया होथे त उठा दे कर माँ। घर म मोर चार झन बहिनी रहिसे, चार झन भाभी रहिसे, मोर माँ रहिसे, त गजब मया मोर ऊपर करे, त जादा बूता काम नइ करात रहिस माँ, धीरे-धीरे मैं सीख जाहूँ। देखो, बहू अइसे चाही, हाँ? अब ओकर सास कतेक जोर ले बड़र-बड़र करती, चुप हो गे। 15 दिन नहाकी त ओकर जख ह उमड़ गे। टूरा ल केहे, मैं 10वीं पास ला मांगे रे कहिके, एमए बीए मांगे दाई, ना तो भात रांधे बर आवय, ना चाय बनाए ला आवय, अउ तो साड़ी पहिरे नइ आवय, वो कइसे पहिरथे वो? तो बेटी भगवान के कथा सुने रहय, सास संग झगरा नइ करिस, अउ एक ठन भजन ला सुनिस। जल्दी उठा देबे वो दाई, जल्दी उठा देबे वो, जल्दी उठा देबे वो दाई, जल्दी उठा देबे वो। होही अंधरहा वो दाई, घंटी बजा देबे वो। होही अंधरहा वो दाई, घंटी बजा देबे वो। माँ, 4 बजथे माँ, त घंटी बजा दे करबे माँ, धीरे-धीरे मैं सीख जाहूँ। ये होथे बेटी भाई, आज वही बात ला कहाथे, ए माई लोग, ए बतावत हंव का होगे, माई लोग मन ह डर्राथे, कहाँ नहाही, लहुट के मोरे मेर आही। जो प्रभु अवसि पार गा चहहू, अउ मोहि पद पखारन कहेउ। तोला पार होना हे, त तैं का केवट मोर गोड़ ला धो ले भाई, धुर्रा ल तैं धो ले, बने झर्रा ले, तोर डोंगा ह काबर माई लोग बने? अइसे कि तैं ह का, तोर गरज हे कहिस। देख, गरज परे कछु और हे, गरज सरे कछु और, अउ तुलसी भंवर के परत नदी सरावत। बेटा के बिहाव करबे त मउर ला 250, 500 रुपया मउर ला लेबे। अउ बिहाव झरही तहाँ ले कतका म बेचबे, कबाड़ी म बेचबे थोरे मउर ला। फोकट के तरिया म। आज वही प्रकार के केवट हे भैया कहाथे। त कुल मिला के कथा ह मनखे बर बने हे, नइ बने? सब मनखे के लिए बने हे। सेव, अंगूर, बिहाव होही त लाड़ू, पापड़, गुलाब जामुन, हाँ? खात हे, इतरावत हे मनखे ह। हाँ। खाओ, बढ़िया हे। भगवान के नाम ला घलोक लेते रहो, है ना? 24 घंटा में एक ठे नाम ले ले करो। अब एक दिन बुड़ही ना, आज ले चालू कर दो। दिन बुड़ही खटिया म सुतना हे त हाथ जोड़ के भगवान के प्रार्थना करो, हे भगवान, दिन भर बने जियाए हच, नवधा सुने हन, अउ रात कन सुतत हन महाराज, बिहनिया जेवर तैं उठा देबे। अउ तैं नइ उठाबे त घर के मन उठाही, नइ उठाही? तैं नइ उठबे, 10 बज गे, त घर के मन पारा परोस के बलाही, तहाँ उठाही। आन दिन मुंधारहा उठ जाओ, नहा खोर के मंदिर म पूजा करय। आज वो हमर घर डोकरा नइ उठत हे दाई, चला जाके देखी, त डोकरा के हवा चलत रहय, तेन ह बंद हे। त भगवान से प्रार्थना करे, हे भगवान, हमला ते बिहनिया कन उठा दे। अब बिहनिया कन उठा दी बने बने, त फेर पाँव पर, हे भगवान, मोर गाँव नवधा होवत हे, तोर कथा सुने बर जात हँव, कोई प्रकार के विघ्न बाधा मत होवय, ओ भथुआ कहीं होवय। मैं सही बतावत हँव, जेन भगवान के कथा सुने बर आहू रोज, ओला कोई प्रकार के दुख नइ होवय। हाँ, भगवान म प्रेम होना जरूरी हे। हमर मन के भगवान ऊपर प्रेम नइ हे। आज केवट के प्रेम ल देखो, केवट जइसे भाग्यवान नइ हे। जेन दुनिया के मालिक ल पार लगाथे, तेन ल कतका घुमावत हे। तैं ह बला, गोड़ ल धो, अइसे कि तैं कहिबे त हम तोर गोड़ ल धोबो, हमर कुछ गरज नइ हे कही। पद पद्म धोई चढ़ाई, नाव नाथ उतराई चहो। केवट कहिस कि सरकार, तैं कहत होबे एकाध 200 रुपया लिही, अइसे कि कहत होबे त मैं एको पइसा नइ लेवंव। फोकट म नहकाहूं। मोहि राम राउर आनी दसरथ सपथ सब साची कहा, अउ तोला विश्वास नइ होही त महाराज दसरथ के सौगंध खाथंव, एको पइसा नइ लेवंव। जब दसरथ के नाम लिस केवट ह ना, त लखन लाल जी एकदम जोश में आगे, "क्या समझते हो रे केवट, तेरे को बंदूक में धूक दूंगा," कहिस। हमर ददा लूट कथस रे। आप मन ला दाई हो, बहिनी हो, घर वाले मन, सास ससुर मन काहीं कही, तोला कतको गारी दिही, सुन लेहू। अउ दाई ददा के नाम लिही ना, तब जंग खोजहू तुमन ह। मोला कहा जतका कहना हे, तैं मोर दाई ददा ल तैं काबर कहाथस? दसरथ के सौगंध अइसे कि कहिस ना, तो लखन लाल जी गुस्सा गे, "क्या समझते हो, बंदूक में मार दूंगा," कहिस। केवट घलोक डर्रावय नहीं गा। हाँ, दहरा पानी के बुड़इया केवट, वो बिलम को जनी सांप आ हवय का, का हवय बात। हाँ, इतना निडरता हे गा केवट मन ह गा। जाड़ के दिन में घलोक उघरा हवय, नंदिया म तरिया म जाके मछरी पकड़थे, है ना? तो केवट कहिस कि मैं अइसने डरवइया न हंव, डरने वाला केवट न हंव, भारी हिम्मती हंव कहिस। बरु तीर मारहि लखन पै जब लगिन पाँव पखारिहौं, जब तक के तोर चरण ला नइ धोहूं, तब तक के डोंगा म नइ चढ़ंव, अउ मारहूं कहिथे त मार। अइसना मरना घलोक अच्छा हे कहिस। हाँ, मरे मरे एक जगह होथे, मैं आप मन ला बतावत हंव, मरहू सब झन, हमू मरबो भाई। अइसे बात नहीं, कोनो बाँचहू, नइ बाँचा। कोनो 40 साल म, कोनो 50 म, 60 म, 70 म, एक आध झन ह टोपली तोपावत ले फेर मरहू। त मरे के पहिली 5-10 झन रोवइया तैयार कर लू। हाँ, अउ तैयार नइ करहू त कोनो नइ रोही, का मजा आही? हम तो बिकट झन तैयार कर डरे हन। जेन गांव जाथन तेन गांव कथे, कोनो दिन हमर काठी के नेवता सुनही, त सुरता कर लू, वो फलाना आवत रहिस हो, ओकर काठी पर के बिचारा के कहिके। एक दिन अइसने दवाई खाएंव गा, अउ रिएक्शन हो गे दवाई ह, त थोड़ा बेहोश हो गे। त डॉक्टर घर गेंव, त गांव के बस्ती के आसपास के मन का कहे, "वो सरवन ह दवाई खा डरे हे, डॉक्टर घर ले गे हे।" दू चार झन मन वहां कपड़ा धर के आगे मोर दुआरी म। अब मोला हॉस्पिटल ले लइस त कइसे आए हव गा? कथे, "अरे हम काला बतावन गा, तोला दवाई खा डरे कही त दवाई खवइया का बाँची कि हमन नवादा से धर के आए।" आज अइसे मनखे हे, काय करबे तैं? त लखन लाल जी कहिस, "मारबे त मार, अच्छा जगह म आए हंव," कहिस। ककरो मर्डर होथे तो थानादार में रिपोर्ट करथे, त थानादार पूछथे, "अरे तुमको कहाँ पर मारा है?" त बताहूं मैं गंगा तीर म मारे कि गंगा तीर म मरना नइ होवय, त गंगा तीर म मारे कि बताहूं। कोन मारिस हे? त राम के भाई लक्ष्मण ह मारिस हे। गवाही हवय? हव। त कहिस, "लखन लाल जी, तोर बड़े भइया राम हे, तेने गवाही लिखवा दिही रहिस, एकर सामने मारिस हे कहिके।" का गलती हे? अपराध यही इस दास का कि चरण को पखारना चाहत रहेंव, चरण ला तोर धोहूं अइसे कि कहेंव, ततके में गुस्सा के बान ला मार दिस, अइसे कि रिपोर्ट करहूं, ते अंदर हो जाबे, क्या समझते हो? वाह रे केवट, सुन केवट के बैन, प्रेम लपेटे अटपटे। केवट के जोन बानी निकलत हे भइया, अटपटा प्रेम हे। रामचरित मानस म लपेटे प्रेम हे, कई प्रकार के प्रेम हे, लेकिन केवट के प्रेम हे कइसना प्रेम हे? अटपटे प्रेम। बिहसे करुणा ऐन, भगवान राम मुस्कुराथे अउ मुस्कुरा करके चिते जानकी लखन तन। लखन लाल डहर ल देखथे, सीता डहर ल कहिथे, "सीता, एक ठन गोड़ के सेवा तैं करथस, एक ठन गोड़ के सेवा लखन लाल करथे, अउ ये दोनों ठन गोड़ ल धोहूं कहाथे, तुंहर मन के का बात हे?" भगवान मुस्कुराथे अउ हमर जीवन पहा गे। सुनना हे, इहाँ के नौ भाग सुनना हे, उहाँ भागवत ला सुनना हे, बस सुनना हे। एकाध कनी भर के रखव अंदर म, है ना? तो कृपा सिंधु बोले मुस्काई, सोई करहु जेहि नाव न जाई। भगवान राम कहिथे, अरे निषाद राज केवट, उही काम ल कर रे भाई, जेकर से तोर नाव ह रहि जाए। नाव ह रहि जाए, मतलब तोर डोंगा ह रहि जाए, अउ दूसरइया म तोर नाम ह रहि जाए। आदमी तो मर जाथे, मरे के बाद म मनखे के नाम ह रहिथे, स्वर्गीय फलाना राम मंडल, ओ आजा बबा, है ना? हाँ, नाम ह अमर हे। ये शरीर तो जल के नाश हो जाथे। सोई करहु जेहि नाव न जाई, तोर नाव ह झन जाए। बेगि आनि जल पाँव पखारू, होत बिलंब उतारहु पारू। भगवान कहिथे, गोड़ ल धोहूं कहिथस, त जा रे भइया, लान पानी उनी, बर्तन भाड़ा लान, अउ गोड़ ल धोहूं कहिथस, त गोड़ ल धो, तेकर बाद डोंगा म हमला तैं ह चघा, देरी होवत हे। कइसे करबे भाई, गरज परे हे ना। अब बेटा के बिहाव करे हे, बराती गाड़ी लेगना हे बोलेरो ला, अब वो कहाथे 5000 लगही, कई ठन गाड़ी में पता कर ले तो 6000 कहाथे, तब कइसे करबे, लगाबे त नहीं लगाबे? चल रे दादा, जउने तउने। तो बेगि आनि जल पाँव पखारू, पानी लान करके गोड़ ल धो, बिलंब होवत हे। अतका बाद भगवान ह कहिथे, त केवट ह अपन घर डहर चल दिस। अउ घर डहर जाके केवटिन ल कहिथे, केवटिन, ए गोलू के मम्मी, अउ वो ह मुर्रा ल फोरत रहय गा, मुर्रा लाड़ू बनाहूं कहिके। काय होगे ओ, काय होगे? अरे चल, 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 वो कहिथे। काय होगे बताबे? अउ टूरा मन कहाँ हे? ओ नान नान मन आंगनबाड़ी में गे हे, अउ एक झन टूरा ह वो स्कूल गे हे, अउ एक झन टूरा तो जाबे नहीं करे, वो पढ़े बर जाथे, झोला ल कते मेर मढ़ा देथे, गुरुजी कहिथे, तोर मंझला वाले ह पढ़े बर नहीं आवय कहिथे। त जा तो टूरा मन ला बला, सबे लइका ल बला। देखो, केवट से हमला शिक्षा मिलथे। गुरु महाराज घर में आगे, त तहीं भर अकेला जाके ओकर गोड़ ल मत धो। तोर पत्नी हे, धर्म पत्नी, आधा अंग के मालकिन, तेन ल बला चल ओ। लइका मन ल बला, चला रे बेटा हो। लइका मन ल सिखोय रहिबे तभे सीखही। अब तो लइका मन ल कहाँ संस्कार ल सिखोवत हो? नाना खोई तहाँ ले, टाटा का बेटा, टाटा रे, हे दे। अब वो लइका ह, हैं? नदी वाले। नदी वाले। हाँ ना। ये हमर दाई के तरफ से भगवान के चरण में टेढ़ी वाले 20 रुपया भगवान के चरण भेंट में अर्पण हो हवय। अउ वो महतारी ल हम सादर प्रणाम करत हन। टुकना तोपावत ले जिया दाई हे, ओतका पन ले हमू जी जतेन दाई, तोरे उमर ले वो ठिकाना नहीं हे हमर मन के। अपन परिवार के साथ, बेटा, बहू, नाती, पंथी, परिवार के साथ में धर्म के काम करो। कोई दान दक्षिणा करत हो तो परिवार मिलके करो, एकरे सेती परिवार बने गा। पत्नी मन धर्म पत्नी हे। बचन हारे हे आज पानी ग्रहण के बेर, मैं जो भी काम करहूं वो तोला पूछ के काम करहूं वो। हाँ, पूछत हन गा, नहीं पूछत हन। कइसे तैं वइसे काम करे? तैं चुप रह, तैं कुछ नहीं जानच। का कही बिचारी मन ह? केवट केवटिन सबे झन आइन, अउ एक ठन कठौता रहय, वो कठौता ल धर के लानिस। देखो केवट कितना दिमाग लगा, चाहत हे तो गंगा जल रहिस, गंगा तीर म गंगा जल ल डुमतिस लोटा म अउ थारी में करके ओकर गोड़ ल धो लेतिस, नहीं धो लेतिस? तो वो घर म बोरिंग के पानी तेल लावत हे। कठौता लानत हे, कठौता मतलब डोंगा आकार के, अइसे छोटे असन कठवा के। अउ डोंगा ला देवी के स्वरूप मानथे, है ना? अउ कठौता हा पुरुष के स्वरूप हे। तो केवट कितना चालाक से आवत हे, सैंपल लेना हे। मान ले जाए एकर गोड़ म जादू होही, त डोंगा म बइठारहां त माई लोग बनही, त घर म झगरा मातही, आहा ओकर ले एमा मढ़ाहां ओकर गोड़। मान ले जाए कहूं एकर वोल्टेज ह होही, नारी बनाए के शक्ति होही, त ये कठौता ह टूरा बनही। देख कतका अक्कल जमाए। अउ टूरा बनही त मोर फायदा हे कहिस। टूरा ह डोंगा ल चलाही अउ मैं बइठे बइठे चोरहा थैली म पइसा ला। वाह रे केवट, अच्छा फंसाए तैं भगवान ला। अइस गा कठौता ल धर के, अउ पानी ल धर के आनिस, त कई झन कहिस, "अरे केवट, तैं उही गंगा जल म धो ले रहिते ओकर चरण ला।" त केवट कहिस, "अरे उही गंगा जल ओकर चरण ले निकले हे, अउ उही म धोहूं त का मतलब? मैं तोर घर आए हंव, मटका म सगाए हंव, है ना? अउ मोरे मेर ले पैसा मांग ले, कतका कन? 300 रुपया। अउ 300 रुपया के बेसन ला ले, प्याज ला ले, मिर्चा ला ले, तेल ला ले, अउ भजिया बना के मोला खवा दे। बने काम करे। त मोला का खवाए, मोरे पैसा के खवाए?" केवट कहिस, ओकरे चरण से गंगा जी निकले हे, तेने ओकर चरण ला धोहूं नहीं। मैं तो ये बोरिंग के पानी हे, ये बोरिंग के पानी हे, तेला मैं गंगा जल बनाहूं। जासु नाम सुमिरत इक बारा, उतरहि नर भव सिंधु अपारा। जेकर एक बार नाम ले से संसार सागर से पार होथे, सोई कृपालु केवट ही निहोरा। ओ भगवान दुनिया के मालिक, तेन आज केवट ला बिनती करत हे भैया। अब बिनती करते हुए कहिस, जेन तीन पद में पूरा नाप दे रहिसे, आज वो भगवान ला केवट हे तेन कहिथे भैया। बोल सियावर रामचंद्र की। हो जाओ तैयार, गाड़ी स्टेशन पर आती है, और राम नाम की टिकट कटा लो, घंटी होने वाली है। कहीं जाना है तो टिकट भर ला धरे रहा, थैली में पैसा नहीं रही तभो चलही, है ना? अब तो थैली में पैसा धरे हस, कोई टिकट नहीं है, रायपुर गाड़ी में चघ गे, कंडक्टर आही, टिकट दिखाओ। मैं तो गौंटिया हूँ, उहाँ के मोर में 5000 रुपया हे थैली में से कहिबे, तो वो नहीं माने, तोर कालर ला पकड़ के उतार दिही। तो हो जाओ तैयार, गाड़ी स्टेशन पर आती है, स्टेशन पर आती है, स्टेशन पर आती है। राम नाम की टिकट कटा लो, एक आती एक जाती है। राम नाम की टिकट कटा लो, एक आती एक जाती है। राम नाम की टिकट कटा लो, एक आती एक जाती है। वेद शास्त्र रामायण गीता, वेद शास्त्र रामायण गीता, लाइन हमें बताती है। लाइन हमें बताती है, लाइन हमें बताती है। लख 84 स्टेशन से जंक्शन पर ले जाती है। लख 84 स्टेशन से जंक्शन पर ले जाती है। लख 84 स्टेशन से जंक्शन पर ले जाती है। श्वेत बाल और गिरे दांत जब चमड़ी लटकी जाती है। चमड़ी लटकी जाती है, चमड़ी लटकी जाती है। चुंदी पाके ल धरलिस अउ दांत ह झरे ल धरलिस अउ ये चमड़ी के मांस मन ह लटके ल धरलिस। चेत मुसाफिर टिकट कटा ले, श्वेत बाल और गिरे दांत जब चमड़ी लटकी जाती है। चेत मुसाफिर टिकट कटा ले, लाइन क्लियर हो जाती है। चेत मुसाफिर टिकट कटा ले, लाइन क्लियर हो जाती है। चेत मुसाफिर टिकट कटा ले, लाइन क्लियर हो जाती है। आँख कान ने जवाब दिया, आँख कान ने जवाब दिया, फिर हाथ लकड़ियाँ आती है। हाथ लकड़ियाँ आती है, हाथ लकड़ियाँ आती है। कमर तेरी टेढ़ी होकर सिग्नल डाउन बताती है। कमर तेरी टेढ़ी होकर सिग्नल डाउन बताती है। कमर तेरी टेढ़ी होकर सिग्नल डाउन बताती है। सगे संबंधी सब स्वार्थ के माया संगन जाती है। माया संगन जाती है, माया संगन जाती है। भजन करम की गठरी बांधो, अरे साथ वही जाती है। भजन करम की गठरी बांधो, जाती है। भजन करम के गठरी बांधो, साथ वही मिट जाती है। संत पुकारे बार बार, मानुष योनि नहीं मिलती है। मानुष योनि नहीं मिलती है, मानुष योनि नहीं मिलती है। राग प्रभु जब झंडा दिखावे, तब जन्म मरण छूट जाती है। राग प्रभु जब झंडा दिखावे, जन्म मरण छूट जाती है। राग प्रभु जब झंडा दिखावे, जन्म मरण छूट जाती है। राग प्रभु जब झंडा दिखावे, जन्म मरण छूट जाती है। बोलो राजा रामचंद्र की जय, शंकर भगवान की जय, हनुमान जी महाराज की जय, अपने अपने माता की, भारत माता की, हर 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 महा